न देवतात्मा ग्रहकर्म कालः मनःपरं कारुणमान मन्वतिः संसारचक्रं परिवर्तये यत् मनोगुणान् वै सृजते बलीयस् तदश्च कर्माणि विलक्षतानि शुक्लानि कृष्णानि यथ लोहितानि तेभ्यः श्रवण्या श्रितयो भवन्ति अनिडात्मा मनसा समीहता हिरण्यमायो मख्या उदिचष्टिः मनस्वलिङ्गं परिगृह्यमानात् जोखस् निरुद्धो गुणसङ्गदोषो दानं सधर्मो नियमो यमश्च श्रुतं च कर्माणि च सदा व्रतानि सर्वे मनोमुनि ग्रहलक्षणाः परो हि योगे मनसा समाधि महादियं सत्यमनं प्रसन्तं दानादीनां किं तव यस्य गात्यहम् असंयतं यस्य मनो विशन्तः दानादिवेचे परमं किमेवि मन्येव सिद्ध्ये यभवन्यस्मादेवः मनसः अनस्य वसं विवितेः भीष्मो हि देवः सहस मह्यहं जुष्टादवसुते सह हि देवदेव तं दुश्चधर्मं सतुमत्यवेगः मरुदुतं तन्न विजत्य केचिद् कुर्वन्तः साग्रे ग्रहमात्रमात्रैः वेगायुदासी न पुरोदविमूढः देहं मनोमात्र वेदं गृहीत्वा मामाहदित्य धनियो मनुष्यः एषात्मनन्दो यदि मिथ्यब्राह्मणे दुरन्तपारे तमसि भ्रमन्ति जनेषु तेषु सुखदुःख ईचते किमात्मनं च त्रस बहुरयुज्यहं जीव कचे सन्द्रससिद्ध्या पद्भिः स्वदेहदाना कथमान कुप्ये दुःखस्य हेतु यदि देवतास्तुः किमात्रमात्र विकरोदयस्य तदङ्गमङ्गेन इदन्यकस्यचित् कदेन तस्मै पुरुषस्य देहो आत्मा यदि सुख दुःखियतुः मन्यत् तत्र निजयस्वभावः यत्तात्मनो यद्धि तमस यत्तद् कृते तमख्यान्यसुखं च दुःखं ग्रहनिमित्तं सुखदुःखयुच्यते कामात्मनो जयजनं स एव हि गृहे ग्रहस्तेव विदन्ति पीडां क्रोधोत्क्रमे पुरुषः ततोऽन्यः कर्माशु हेतो सुखदुःखयुच्यते कामात्मनं तद्विजडवर्तेः देहाचरिता पुरुषो यं सुखन्यः कस्मै नहि कर्ममूला कलाशकेतु सुखदुःखसमया सर्वोर्ण्यमातया तत् कर्धेत कस्मै न परात् धर्म न केच किन्ति कति धर्म कस्य च द्वारो पराग परस्य यथा स्थितिरूपिणस्य देव प्रयुज्यो विदनो विभूतेः सतं साध्यस्तपरामनिष्ठिनः आध्यासितं भोरविसंशयः अहं तरिष्यामि दुरन्तपारं तमोगुबन्धाग्नि निवेशयेयवः श्रीभगवानुवाच निर्भीर्यनष्टा द्रविडं गतोन्मुखः व्रजव्यगं पर्यटमानयित्यहं निराकृतो सदभिरपीश्वधर्मः दकम्पितो मुनिहारगाधः सुख दुःख प्रदोनाश पुरुषात्मसर्पिभिः पितृदासादिनिकल्य संसार तव संस्कृतार्थस्वभावः तातः गीतो मयोधिकः शस्यभिषेकयुक्तया यथा योगस्य संग्रहः गीतमन्त्रपठितं संगीता धारण्यश्च वर्षस्य तदवै जय वासुभूयते जय जय श्रीमद्भागवते महापुराणे पारमेक्षं संहितायाम् एकादशस्कन्धे त्रयोविंशोत्सवः कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतये समासाय आफूले बोल्नु पर्छ यहाँ यस्तो गर्दैछ यहाँ यस्तो गर्दैछ भनेर यहाँ आफै
सबै देख्छ क्या होइन आफू भन्नु पर्यो नि त संख्या पौरा नीलवचन यज्ञ विज्ञाय सुपन्याः पानी हाल्नु कि अनि कमेन्ट गर्नु होला यो के भइरहेको छ है दुईटा मया संचरिता भावा सर्वे संज्ञा करायणः आगम उदपादय्यासः मनोभूपद्मः विशाखं न प्रचरत भूयः सुसृजन समुदायुतो लोकान् सपाल विश्वमा भुवस् स्वस्ति न त्रिविधः देवामुख्या आसि मेरो भाइ सक्छ अनि अघि हगो त्यो अघिको भिडियो चाहिँ रोशन दाई खानु हुन्छ यहाँ रोशन दाई खाना खाँदै हुन्छ पूजा खाना पाक्दैछ के बाबा होइन भिडियो बनाएको च्यानलमा हाल्नु गयो क्या त्यहाँ खाना पाक्दैछ खाना पक्दैन त्यसरी बनाउने अब मूर्खा वाला बात मत कीजिए। हम क्या बोला, अगर हम प्लेट चलाएंगे तो हम प्लेट नहीं चला रहे हैं तो हम नहीं चला क्या देंगे आदमी एक आदमी और आ जाएगा ये लोग मैले के सोचेँ भने नि अब बफे सिस्टम गरिदिउँ कि प्लेट राख्यो भनेको र त्यो नहुने भयो कि उसको टेंशन ज़्यादा हो जाएगा। ये ठीक है। त्यो बेला बोला तपाईँहरूले के गरिदिनु पऱ्यो नि उठा के फेंक देंगे। मैं फिर वो मैं पसिदिने काम चाहिँ गरिदिनु बेला बेला मेरा दिन तो मैं बस ये इंडियन भाषा है, हमारा नेपाल भाषा नहीं है। मसँग एउटा मात्रै हेरी पोटर छ पण नेपालबाट बोल्दैछ अनि मेरो घरमा चाहिँ मसँग हेरी पोटर छ। हेरी पोटर इन्डियामा पाउँछ त्यो हेरी पोटर तर म नेपालबाट छु त्यो भएर मसँग एउटा हेरी पोटर छ नेपालबाट बोलाइछु म लक्की मान्छे लक्की
जाने भने भन्दै बाबा सत्यं रजतमयति गुणा जीवस्य नौवमेः चित्तस्य नित्यभूतानां संजमानो विबध्यते यते जरो जयदे सोत्यहं भास्मयं विसतां शिवः तदा सखेन समेतं नर्मज्ञानादिवीपमः ज्ञानारज्यन सत्त्वं रजः संगम वेदाचलः तदा दुःखेन युज्यत कर्माणि श्रूयता श्रेयः यदा जयतर जत स्वप्नं तमो मूढं बलं जडः ये सन्ति शोकमयेनहं निद्रया हिंसया शयः तदा चित्ता प्रति चेद इन्द्रायणीयन निर्वृते ते देवा मनसो सङ्गतः सर्वं विद्यमतपरा विकुर्वन्त क्रियारचारि राशिविल्यसतेजसः रतवती नमः भोजति शेषिनः सेजन्तिना मिलितेन प्रततो ग्रहणे क्षतः मरो नष्टतमो ग्लानिः तमस्यत तु प्रदारयः इदमारे गुरुशक्ति दीवानं अववेदते असुराणां च रजासिः तमस्योद्रापरक्षसाम् सत्त्वा जागरणविद्यां रजस स्वप्नमादिषु स्वप्नस्तं तजसा जन्तुः त्रिवीरा हरिषु सन्ततः उपायो परिगच्छति सत्येन ब्रह्मणा जनः तमशुद्ध्य आमुख्यातः रजसन्ताचारिणः सत्यप्रलीन स्वगतिलो नरलोक रजो प्रलः प्रव्यतो गानिनमिति भाव्य निर्गुणः मदर परं निष्कल्पं लंसुवः सात्विकं नीचकर्मतात् राजतं सकल